छतरी वंश में भोमिया, ए महेंद्र सिंह चौहान। अरे कण कण के बीजळी, अरे कण कण के बीजळी, कड़के रे आसुरान। ओम सिंह जी रे तपसी जलमियो, ओ महेंद्र सिंह चौहान। 30-31 बरसों मोई, अरे 30-31 बरसों मोई करियो जगत में नाम। देवलोक में परगटिया, ए थारा नित रा घुरे निशान। माँ भटियाणी रे दूध पायो, अरे माँ भटियाणी दूध पायो, सूरो परियो जलम, जलम, जलम। ओम सिंह जी रा कंवर सा, थारो आछो चलियो करम। अमर कूड़ो तो सवांग कीनो, अरे अमर कूड़ो सवांग कीनो, बीदावत राणी सा रे साथ। रंग रसीला छोड़ गया थे मेहंदी रचिया हाथ। मत घबरावो पिताजी, अरे मत घबरावो पिताजी, ना घबरावो मावड़ी जाया वीर। भाटी राणी रे अंदर उपजियो, ओ राठौड़ राणी रो चीर। अरे सूरेर बाई तंदरी, अरे सूरेर बाई तंदरी, जाय खटू की हट। भाई होवे तो बावड़े पर और बिराणे छड़। ऐसो सूरमो तपसी जलमे। तो जीते तो अमर नाम जबान हुवे, लारे सूरापो कुण देखावे? के बराबर रो दूध चुंगड़ो कोई माँ रे जो भाई है नी, बो लारे सूरापो देखावे। आज 4 वर्ष होया कोनी बात ने, 4 साल पहली तो घर में उद्यासी का महेंद्र सिंह बना जलमिया जणे थाळ बाजियो, का महेंद्र सिंह बना परणीज्या जणे ढोल बाजियो, का महेंद्र सिंह बना आज देवलोक में प्रगटिया जणे मूर्ति स्थापना रो ओ ढोल बाजियो। तो महेंद्र सिंह बना स्वर्गलोक में पधारिया हुआ 4 दिन पहली राजू जमामी ने 500 रुपया दिया। के राजू भाई, ऐसो जागण है, को देवी रो म्हारे लगाऊं। तो बना जरूर लगाऊंला, पण राजू भाई ने ओ कोई ठा भई महेंद्र सिंह बना रो जागण लाग। और 4 दिन ठहर महेंद्र सिंह बना सुरग लोक में राजू भाई लारे गयो झोरावो। जणे भाई ऐसा मन में कोड होयो, मदन सिंह जी और विक्रम सिंह जी रे मन में कोड भायो, जणे दूध पीवण ने 6 किला दूध देवा वाली गाय राजू दमामी ने बगसी। ओइज राजू दमामी गावे बाजे माथे। और महेंद्र सिंह बना रो वचन पूरो हो गयो, ओ लागे जागण आज। तो बोलिए महेंद्र सिंह बना की। घोड़ो आंधा थारो हींस रयो। अरे घोड़ो आंधा थारो हींस रयो। क्या बात है। क्या बात है सुरजा भाई। बोलिए महेंद्र सिंह बना की जय, बोलो कुलदेवी माय।